माय यूट्यूब फॅमिली कशी आहे तुम्ही सगळी जेली हायली पिली निदोली उठवली कित कोताई अजून देखून निधो नाही उठाय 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 आव येला तुमचो मोगाचो मारियो. हॅलो गुड मॉर्निंग गाइस, गुड मॉर्निंग. कशी आहे तुम्ही सगळी जेली हायली पिली निदोली उठवली कित कोताई अजून देखून निधो नाही उठाय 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 आव येला तुमचो मोगाचो मारियो. आतां उठून पदराको पावळे तशें आमगेली ऑर्डरी आहा आज चिकनाची. आनी आज आमगेले बेबी गेले आजी आहा न्हू बेबीले आनी फाल्यां आहा न्हू मेरिकल मेलकेर जाले नगरजा तूं बरी आहाय न्हू सगळी. काल व्हिडिओ घालू ना आज घाता ओके. काल टायम मेळना आज टायम मेळा येतसो व्हिडिओ करूंक ओके. आज आमी वचपा आहाय हुंय ते मेरिकल सांगतले हेंचे मेरिकल बसून आहा आमगेले. गुड मॉर्निंग से तेंकां गुड मॉर्निंग से. आत्तां उठला मेरिकल न्हू बेबी आत्तां उठला तोंड देखून दिलें ना तें रायचू वयचो जेमेकू हां इंग्रजा. आज कितें आहा तुगेलें कितें आहा सांग गो आगो बेगीन सांग. मागीर सांगतलें मागीर आं ओके. मागीर ड्रेसअप केलें म्हणटरी सांगतो तें तुमकां. मागीर ड्रेसअप केलें म्हणटरी तुमकां सांगतलें ओके. तेगे ड्रेस चोयाय ड्रेस केस दिसत तो तेका सांगाय ओके. प्लीज कमेंटां तें बरें दिसत जाल्यार ओके न्हू गो बेबी सांगाय न्हू गो बेबी ओके. मागीर सांगाय ओके. ते केस दिसत ते आमगेले आं. आनी तशेंच आमगेले हें जालें आतां चिकन रोल आहाय ओके. चिकन रोल 170 कोणाली ऑर्डर आहा चिकन रोलाची आनी आजून देखून जाल्लें ना आमगे मोनिका बाय पॅकींग कोत्तींग आहा ओके. चल मागीर दाखयता आमी हूंय वयतलीं ती ओके. हूंय वयतलीं ती आनी तशें कितें म्हणटा काय म्हणा. चल तोंड आनी मागीर दाखयता ओके. चल बाय. हॅलो हांव येयलो पोत्तून आनी खडे आमगेले बेबी हेंचे आतां रेडी जालें नेसोन ओके. ते नेसोन रेडी जालां आतां तुमकां दाखयता आनी तें तुम तो भोव मागीर घाल्या ओके. आनी तें तुमकां सांगतलें आज कितें देखूं आहा तें. बेबी यो ना इंगो रेची इशो बेगीन सारकें करपा सारकें उबो राहायचें. बेबी आयल्या हेजो आयल्या पुरो चल सांग तांकां कितें आहा तें. बेबी आज तुगे कितें आहा गो वाव कितले आहा गो बेबी वॉट टायम आतां 9 o'clock ओके. आमी सगळीं येवपाची कोण येतलीं आं ओके. इन्विटेशन कार्ड दिलें मुगो बेबी न्हू आं ओके ओके. बेबी घेवन आहा तें इन्विटेशन कार्ड आमकां सगळ्यांक दिलां. आमी वचपाची न्हू गो बेबी तुगे चोवपा न्हू गो बेबी. तूं डान्स करपा आहा हुंचो कितें आं मारिया पिताशे हूंय तें डान्स करपा इंग गो इशू आनी इंग गो बरो कोरया डान्स आं रजा ये पुटू बरो कोरया. आं मागीर तुगे व्हिडिओ काडटा हूंय थिंगा आं स्टेज गायला हूंय इस्कलान वय आं स्टेज गायल्या आनी न्यू गायल्या आं ते असेंब्ली म्हणपाची आं ओके ओके हय हय मागीर बरो कोण डान्स करया ओके. आमी येताय तुगे चोवपा ओके. व्हिडिओ काडची मुगो तुगेलो काडची मुगो ओके. आं कितले आसतले टिचऱ्यो कोण मेलकेर तुगे डान्स कॉपी माता सायबा बोगो वयरे मेलकेर आं सेम हय शापत सांग आपणा गेली आं ते मोनिका उलयता भायल्या पावल अरे चार्जिंगा लायला मोनिका हें भायल्या पावलें उलयता बेबी तें तेगे भावाको उलयता मनिका भावाको उलयता न्हू बेबी आनी रेजा कळ्ळें ना. आं हेचे हांवें लास्ट टायम हें गेलो ते पिलो कालो येयले ते न्हू बेबी कवर्स येयलो हांवें तेची कवर्सां ऑनलायन मेळटाय ती कित्याक ती आमगेली ऑनलायन हेजी मेळटाय फ्लिपकार्टाची जाय जाल्यार ऑर्डर कराय बेगीनूच आं काडू खंयचें दाखय बरें तांकां
मागीर तुमी सारकें चोयलें नासतलें एन्युअल डे आमकां इन्विटेशन कार्ड दिलें आमी सगळीं वयतलीं माय बी वयतली न्हू बेबी मामी बी येतली न्हू मामी येयना म्हणटाली मागीर मॅरिकलान ते सांगिल्लें यो गे मामी ये म्हण कळना तुका मागीर मामी येत न्ही आतां मोगान सांगिल्लें हय आतां येत न्ही ओके चल मागीर मेळ्या मागीर ते गेल्या शोवाक आमी रेडी जालीं आतां वचपाक भायर सरपाक भायर सोश्ट म्हूण मरे हांव तुका दाखयता हेका गेलें कितें हेच एक बर्ड आहा कळना तुमकां आमगे मिरर आहाय न्हू मिरर तेजे तें चूंच माता कित्याक लागून जाण तूं ते मरे वन सायड मिरर ते कळटा तुमकां सो तेका स्वता आनी कोण आहा म्हूण थिंगा आपणा भाशेन सो तेका तें चूंच मात तें दाखयता झूम कोता पूण असो दिसती पडटा हेचे चोयला गेलें दामाला आवयस आमगे मॅडम हिरोईन कितें वयता आमी आमगेले मॅरिकला गेले एन्युअल डे हा ओके मारून दाखयला हो न्हू सो बरें दिसता तेन्नासान बी गेला सो 9 o'clock मागीर पेरंट्सां पाव म्हणे आमगे 8:30 जाली चल रिया रे या ना तुगे कुटेक्स लायच पयलीं कुटेक्स लायता आमगे बाय कुटेक्स लायता कुटेक्स अजून कुटेक्स लायन जालें ना मागीर जालें ना गे ही एक पोश येता चल माय येता हां मागीर दाखय तुमकां ओके चल बरें घेता ओके चल बाय Beautiful day. Education is not only learning from the books, it is rather beyond the books. Every activity of the school is to make the child learn more for life. The school annual day celebration is the one which gives a wonderful opportunity for the child to showcase our talents to their parents. I, Teacher Wendy, on behalf of our school management, principal, staff, and students welcome you all to our annual gathering of St. Anne's School. As we are about to start our program, I would like to request the parents not to rise from your seats to click pictures during the program. Parents are also requested to take their children from their respective classes only after the program is over. Let us now welcome with loud applause the gentleman who is the main pillar, the backbone of our school, our principal, Sir Christopher Vaz Falcon. I request our headmistress, Mrs. Prissy Fernandez, to accept. Thank you, Mr. Emmanuel. I will now request Teacher Dorothy to formally come and address the gathering. It's the best time of the year. And what better way to spend it than the people will love so dear. Good morning everyone and a warm welcome to our annual day. I am so glad to see you all gathered here spending your precious time with us. Your little ones all set to light up the stage with a singing dances and smiles on our face. Dear parents, get ready to cheer as the little ones perform here. The entertaining performance of our students. So without taking much of your time, I call upon our pre-primary students with a welcome song trained by Teacher Rolina and Teacher Wendy. We welcome you to sing, with smile on your face.
to guide you. You can count on me like 1, 2, 3, I'll be there. And I know when I need it, I can count on you like 4, 3, 2, you'll be there. 'Cause that's what friends are supposed to do, oh yeah. Ooh, ooh, yeah, yeah. If the talking and the turning and the kiss can fall asleep, I'll sing a song beside you. If you ever find yourself lost in the dark and you can't see, I'll be the light to guide you. Making melodies in my heart, making melodies in my heart, making melodies in my heart. Unto the King of Kings. Thumbs in, elbows up, making melodies in my heart, making melodies in my heart, making melodies in my heart. Unto the King of Kings. Thumbs in, elbows up, bend knees, feet apart, making melodies in my heart, making melodies in my heart, making melodies in my heart. Unto the King of Kings. Thumbs in, elbows up, bend knees, feet apart, head bend, making melodies in my heart, making melodies in my heart, making melodies in my heart. Unto the King of Kings. Thumbs in, elbows up, bend knees, feet apart, head bend, turn around, making melodies in my heart, making melodies in my heart, making melodies in my heart. काजळ लावणे आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलाय असाच, दिसते मी भारी जणू सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी ताजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी ताजा फोटो माझा काढ. झाला क्लोज आता वाईट मानवरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशी मध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन, सेलिब्रिटी तू मी तुझा पिये बनून जाईन. येणार सेल्फी साठी क्राऊड मला फील होणार प्राऊड, जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिजे. करीन कष्ट माझ्या पैशाने, खेळणार मी कपकी राजा होणार मी इन्स्टाची स्टार. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट किती गोड किती छान, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
छोटी सी आशा मस्ती भरी हंसी भोली सी आशा छूने की आशा आसमान में उड़ने की आशा दिल ही छोटा सा छोटी सी आशा मस्ती भरी हंसी भोली सी आशा छूने की आशा आसमान में उड़ने की आशा दिल ही छोटा सा छोटी सी आशा Skid-a-ma-rink-a-dink-a-dink, skid-a-ma-rink-a-doo. I love you. Skid-a-ma-rink-a-dink-a-dink, skid-a-ma-rink-a-doo. I love you. I love you in the morning and in the afternoon. I love you in the evening and underneath the moon. Oh, skid-a-ma-rink-a-dink-a-dink, skid-a-ma-rink-a-doo. I love you. Skid-a-ma-rink-a-dink-a-dink, skid-a-ma-rink-a-doo. I love you. Skid-a-ma-rink-a-dink-a-dink, skid-a-ma-rink-a-doo. I love you. I love you in the morning and in the afternoon. I love you in the evening and underneath the moon. Oh, skid-a-ma-rink-a-dink-a-dink. Oh, you said no, no, no. I said no, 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 no. You say take me home. I said no, Perignon. You said no, no, no. I said no, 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 no. No, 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 no.
Dancing queen, feel the beat from the tambourine. Oh yeah, you can dance, you can jump, having the time of your life. Ooh, that girl, got that sing the dancing queen. Ulang mo siya mama, alinaw sa katukan. Ulang mo siya mama, alinaw sa katukan. Alimanao siya kita, laging sumalinatan. Alimanao siya kita, laging sumalinatan. Untuk mama alinaw, alinaw siya pagkalitulo. Untuk mama alinaw, alinaw siya pagkalitulo. Alimanao siya kita, laging yakin sa mayo. Alimanao siya kita, laging yakin sa mayo. Yeah, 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 yeah. Oh Maria Pitache, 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 oh Maria Pitache. From the ocean, shining in the sun, shining in the
tumba. Nace Mali, nace Africa tumba. Goyang rumba, nasa samba. O que picaça, merece massa. Pentru geală, Marical sesa. Tu corpo todo é toda coração. Meu amor, de de Portugal. Sou bom ya, conheço carnaval. Caju for, pior da não ia dar. Portugal é querida conservar. Meu amor, de de Portugal. Sou bom ya, conheço carnaval. Caju for, pior da não ia dar. Portugal é querida conservar. Is complete without a word thanks. I would like to express a heartfelt gratitude to our principal, madam, for their presence and constant support. I extend my sincere thanks to all the parents for your cooperation and for encouraging your children to participate in this program. An event like this cannot take place overnight. The wheels start rolling weeks ago. We have been fortunate to be backed by our headmistress, teachers, and our non-teaching staff to make this event a successful one. Thanks to Sebi for the sound system. I once again thank everyone in making today's event a grand success. Thank you, Dev Gorankuru. लाडू येतय जालतं यायला एन्युअल झालं एन्युअल फंक्शन कवर झाले आता या मग बरी भाशेन केला भुरग्यान बरी भाशेन केला बरें दिसलें सारकें बरें डान्स कांतारा नाही डान्स आसता न्हू एक्शन सॉंग्स बेबी बरें केलां मुगो बेबी मोदी हाडलें न्हू तेच्या मोदी हाडला तें न्हू खबर ना चल मागीर बरी कर ओके गॉड ब्लेस यू तुमकां हो व्हिडिओ जाता जाल्यार शेअर करूया भुरग्यांक केला ओके मोग आसूं आनी बरे भाशेन आज कोणाले हॅपी बर्थडे म्हणटा आनी कोणाले काजरा वर्सूय आहले हॅपी वेडिंग एनिवर्सरी मोग आसूं
तुमचो मोगाचो मारियो माझी स्क्लाकुली दादा ओय देव बरो कर म्हूण तुमकां सगळ्या मोग आसूं आनी आमी सगळीं एकवटान रावया.